सुर आसा दास्तान पहिरियों। लोचां थी लाहद में हादीअ लहान हथ, सुप्रियां जे सूंह जो नको कद न मद, हित सिकण बे अदद हुत पिरी परवाह नाहका। आऊं सी उनक पार कॾहिं तां कोन पियो, इन लाह वितिर वयुहिब्बुल वितिर। नेई ॿियाई ॿार हेकड़ियाई वट हार, हंजूं जे हुअण जी बन ॿियाई सुपरी पाणा मूंखे पल। आऊं ओरियां झल तोखे रसे तो धणी, तोखे रसे तूं धणी सभोई जमाल। कोने ॿियो ख़्याल शारक शक विञाई, आऊं ओराहीं झल तूं छॾियम पाण पचार। शिरक साण सतार घणा घारियम ॾींहड़ा, ऐन शिरक इह जीअं बेशिरक भाईं पाण खे। विञाए वजूद खे पाणा पासे थी, हॾहिं कोन्हे ही हू पिण कोन्हे हिन रे। हू पिण कान्हे हिन री ही न हुनहादार। अल इंसान सरी व अनासिर रहू, परोड़ पचार कंदा विया तंवार। आलम आरिफ अहिड़ी नका इब्तदा अब्द जी, नका इंतहा से वञण खे विया जिन सुञातो सुपरी। ताज़ीमा तर्क थिया वाझाड़ियां विया, वञी तित पिया जित निहायत नाहका। अना अब्द माबूद तूं इत न को शिरक न शक, पचारूं पिरियन जूं मोहब्बत मर्क। सो सभोई हक़ जंहिंमें पसण पिरीअ खे, जां पसी पाण खे तां नाह निमाज़। सभु विञाए साज़ तंहिंखां पोइ तकबीर चओ, जां पसी पाण खे तां नाह सुजूद। विञाए वजूद तंहिंखां पोइ तकबीर चओ। नाबूदीअ नेई अब्द खे आला कयो, मूरत में मख़फ़ी थिया सूरत पिण सेई। कबी इत के ही ॻाल्हि पिरियां जे ॻुझ जी, ॻाल्हि पिरियां जे ॻुझ जी। ॻाल्हि मिड़ियाई ॻुझ हीअंड़ा उझ मुंझ, त प्रीतियूं पिरी थी। सूरत सोझम तुंहिंजी पीउ पुछी थो जो, सुखन आहे सो जो मुंहुं मुक़ाबिल न थिए। सुञापे न सूरत रे सूरत हॾम सोझ, थी ॿाराणीअ बोझ विञाए वजूद खे। जिन विञायो वजूद से फ़ानी थिया फिल्लाह में, न तिन क़याम न कूद में न को कन सुजूद। जेला थिया नाबूद तेला गॾिया बूद खे। वाई पिरीनऊं पोइ मूं ते न बिहा में राति रमंदे, फोड़ाओ फ़क़ीर खे कादिर कोह ॾिनोए। चढ़िया ॾाढाएं ॾूंगरे सेणनि सांग न कोए, अची ओराऊं थिए सैयद साथ संदोए। वेठी वाट निहारियां मन पिरीन बाज पोइ, अदियूं अब्दुल लतीफ़ चए मोह बि सिघो मिलंदो हुए।